दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रा लक्ष्मी गणेशं कनकाभमीडे। दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रा लक्ष्मी गणेशं कनकाभमीडे। दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रा लक्ष्मी गणेशं कनकाभमीडे। दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रा लक्ष्मी गणेशं कनकाभमीडे। दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रा लक्ष्मी गणेशं कनकाभमीडे। दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रा लक्ष्मी गणेशं कनकाभमीडे। दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रा लक्ष्मी गणेशं कनकाभमीडे। दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रा लक्ष्मी गणेशं कनकाभमीडे। दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रा लक्ष्मी गणेशं कनकाभमीडे। दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रा लक्ष्मी गणेशं कनकाभमीडे। दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रा लक्ष्मी गणेशं कनकाभमीडे। दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रा लक्ष्मी गणेशं कनकाभमीडे। दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रा लक्ष्मी गणेशं कनकाभमीडे। दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रा लक्ष्मी गणेशं कनकाभमीडे। दन्ताभे
चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धिपुत्रलक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धिपुत्रलक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धिपुत्रलक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धिपुत्रलक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धिपुत्रलक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धिपुत्रलक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धिपुत्रलक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धिपुत्रलक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धिपुत्रलक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धिपुत्रलक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धिपुत्रलक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धिपुत्रलक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धिपुत्रलक्ष्मीगणेशं कनकाभमीडे दन्ताभे
चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे
चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो
चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो
कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रेवरो दधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनका
कनकाभमीडे दन्ताभे चक्रवरोदधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रवरोदधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रवरोदधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रवरोदधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रवरोदधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रवरोदधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रवरोदधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रवरोदधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रवरोदधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रवरोदधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रवरोदधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रवरोदधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रवरोदधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रवरोदधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्धि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे
दन्ताभ्यालिङ्गितमाब्दि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रवरोदधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्दि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रवरोदधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्दि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रवरोदधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्दि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रवरोदधान कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताभज्यालिङ्गितमाब्दि पुत्रलक्ष्मी गणेशं कनकाभमीडे दन्ताभे चक्रवरोदधान